वादतुल मुस्लिमीन जे मरकज़ी तर्जुमान मक़सूद अली डोंकी चयो आहे त 1 साल पूरो कंदड़ वज़ीर आज़म खां इस्तीफ़ा जो मुतालबो करण गैर आईनी आहे। चुआड़ जमाली जी सादात इमाम बारगाह में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे मक़सूद अहमद डोंकी चयो त हर जमायत खे एहतजाज करण जो जमहूरी हक़ हासिल आहे, पर वो एहतजाज पुरअमन हुजण घुर्जे। हुननि चयो त हुकूमत अवाम जे मैंडेट ते आई आहे, उनखे पंहिंजो मुद्दो पूरो करण ॾिनो वञे। आज़ादी मार्च हर जमात के जमहूरी हक़ है एहतजाज करण जो, लेकिन यो एहतजाज पुरअमन हुजण घुर्जे। मां सम्झां थो त डंडा बरदार फोर्स के खणी अचण हिकिड़ो ग़लति मैसेज आहे। कंहिं बि पुरअमन पार्टी के अहिड़े मैसेज ॾियण जी बजाए हमेशह पुरअमन मैसेज ॾियणु घुर्जे। जेकी जमहूरी हुकूमत आहे इमरान ख़ान जी, उनखे पाकिस्तान जे अवाम मैंडेट ॾिनो आहे 5 सालनि जे लाइ। 1 साल ऐं कुछ महीना गुज़रण खां बाद में इहो मुतालबो करण त वज़ीर आज़म इस्तीफ़ा ॾे ऐं इहो मुतालबो करण त नओं जेको आहे इलेक्शन थियणु घुर्जे। मां सम्झां थो त इहो मुतालबो गैर आईनी आहे ऐं उनजी का कानूनी हैसियत नथी थी सघे। मक़सूद डोंकी चयो त हिन वक़्तु मुल्क में बेरोज़गारी ऐं गुरबत इंतहा ते आहे। इमरान ख़ान अवाम सां जेके वाइदा कया हुआ उहे अञा ताईं पूरा न थी सघिया आहिनि। हुन वधीक चयो त पीपीए खे लाड़काणे जी हारायल सीट मां सबक़ हासिल करणु घुर्जे। मां बिलावल भुट्टो ज़रदारी साहब खे मशवरो ॾियणु चाहियां थो। तव्हां लाड़काणे में हाराए वियो, जेको पीपल्स पार्टी जो गढ़ हुयो। इल्ज़ामात हणण जी बजाए तव्हांखे पंहिंजे तर्ज़ हुकूमत जे मथां संजीदगी सां ॾिसणु घुर्जे। मक़सूद डोंकी चयो त तरक़ियाती कमनि जी आड़ में अरबे रुपया हड़प कया वञनि था। पीपी क़यादत नोटिस वठी सिंध जे मसइलनि खे हल करण जूं कोशिशूं वठी माण्हुनि खे रिलीफ ॾिनो वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।